संगवारी हो, जय जोहार। मैं प्रकाश पटेल और पीके स्टूडियो छत्तीसगढ़ी चैनल में आप मन के हार्दिक स्वागत है। संगवारी हो, आप जम्मो छत्तीसगढ़िया भाई बहनी मन ला नवा बछर 2019 के गाड़ा गाड़ा बधाई और शुभकामना है। अउ ये नवा साल में आप अउ आपके परिवार हमेशा खुश रहो। आप एक नया उमंग, नवा जोश के साथ एक नवा काम की शुरुआत करो। मैं भगवान से यही मांगत हूँ कि आप सबके जो नवा नवा काम है वो हमेशा तरक्की रहे यार, वो हमर छत्तीसगढ़ आगे बढ़े अउ आप मन आगे बढ़ो। संगवारी हो, एक बात अउ बोलना चाहूँगा, मोला जब अच्छा लगथे यार, जब आप मन हमन ला सपोर्ट करथो। हमन तो यही चाहथन यार कि हमर छत्तीसगढ़ के जो कलाकार है ना, वो मन आगे बढ़े, जो हमर छत्तीसगढ़ की जो संस्कृति है ना, वो आगे बढ़ो। आजकल देखत हो यार, एक चकाचौंध भरे जिंदगी में ना यार, हमर संस्कृति बहुत नंदावत है। एक्चुअली होवत काबर है, अबे नंदात काबर है? त नंदाए के कारण भी हमी मन हरन। अउ जब तक हमन अपन संस्कृति, अपन सभ्यता, अपन भाखा ला यार सपोर्ट नहीं करबो, ओला बढ़ावा नहीं देबो, तब बढ़बो कैसे? यार सबसे दुख की अउ पीरा के बात तो ये हरे भाई कि यार आज छत्तीसगढ़ में जिहाँ हमन जन्म धरेन, जिहाँ हमन खेलेन, कूदेन, बाढ़ेन, यार विंचे बोली भाखा के प्रचार करना पड़त हे। हमन ला खड़े होके अपन संस्कृति के बारे में बताना पड़त हे। हमन ला अपन बोली भाखा के प्रचार करे बर पड़त हे। एक काबर होत हे? अरे, अरे, हमर मन ले शर्मिंदगी की बात नहीं लगे आप मन ला? हाँ? कि अपने बोली भाखा के हमें मन ला प्रचार करे ल पड़त हे। यार, कोई राज्य में तो ऐसे नहीं होही ना कि अपने संस्कृति की कोई प्रचार करत होही यार। लेकिन हमन काबर यार, कहूँ अगर नेट में खोल दे, "छत्तीसगढ़ी बोलो, छत्तीसगढ़ी बोलो", तो काबर भाई? तो हमर खून में होना चाहिए। छत्तीसगढ़िया और छत्तीसगढ़ीवाद हमर खून में होना चाहिए। जम्मो छत्तीसगढ़िया जतिक जन्म धरे ना, चाहे पढ़े लिखे रहे, चाहे मत रहे, चाहे कतको हाई एजुकेटेड रहे, लेकिन ओकर खून में रहना चाहिए। लेकिन यार, यहाँ तो कहानी कुछ अलग है। हिंदी में बात करो, मैं नहीं कहत हूँ, लेकिन जब सामने वाला संप्रेषण आपसे, जब कोनो भी भाषा में करत है, जैसे मैं छत्तीसगढ़ी में संप्रेषण आपसे करत हूँ, तो आप मन मोर से बात भी भाषा में करो ना, जे भाषा में मैं बोलत हूँ। तो वहां पे ऊपर रौब दिखाथे, भाई का चीज के रौब? ये अपन अज्ञानता के परिचय देवत हस कि मोर का ये ज्ञान है। यार, बड़ा ना कल्लई लगथे, पता नहीं का होही, लेकिन यार हमर जब तक जान रही ना, हम तो अपन छत्तीसगढ़ी बोली भाखा के अउ छत्तीसगढ़ी संस्कृति के ही प्रयास करब। अरे इनके सोच ले आओ, मैं कहाँ कहाँ बताऊँ। अरे लेकिन लोग जो भी समझे यार, जैसे भी समझे, अपन ला काम करना है, हमर छत्तीसगढ़ महतारी बर करना है, हमर छत्तीसगढ़ के कलाकार बर करना है, और बस आप मन के साथ चाहिए। अगर आप मन के सपोर्ट रही ना, तो भाई सब सब है यार, बस आप मन के सपोर्ट चाहिए। जो कुछ हो, आप जम्मो छत्तीसगढ़िया भाई मन हो, आप मन यार छत्तीसगढ़ी बोलो, छत्तीसगढ़ी समझाओ। हमर तो यार रग रग में छत्तीसगढ़िया है, वो हमन तो छत्तीसगढ़ के ही वासी हरन, जनम इंचे धरन, बासी खाहन, चटनी खाहन यार, अउ भुला कैसे जाबो? जे भुला गे ना, वो समझ जाओ यार कि ओकर सोच ला आप भी कर सोच सकते हो, समझ सकते हो कि वो हरे का। तो आप मन ला अच्छा लगत होही ते आप मन हमर चैनल ला सब्सक्राइब करो, लाइक करो यार। आप ही मन के मया के कारण आज हमर चैनल में 30,000 ले ज्यादा संगवारी मन जुड़ गए। तो यही आशा विश्वास के साथ एक बार फिर से आप मन ला ये नवा साल के बहुत ज्यादा गाड़ा गाड़ा बधाई।